ऐं क़ौम लाइ जान जी कुर्बानी ॾींदड़ एशिया जी अज़ीम ऐं बहादुर लीडर शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा खे 15 वरसी 27 डिसंबर यौम शहादत जे ॾींहं ते सुर्ख़ सलाम पेश करियूं था। पारां अहमद अली भुट्टो ऐं बडणी शहर जो बाशऊर आवाम। मैं आपसे रिक्वेस्ट करती हूँ कोई घर में ना रहे, आप बाहर रखें। आपको वोट देने के लिए बहुत से लोग शहीद हुए हैं। क़ौमतों के सारे सुबह शाम थी, हक़ ऐं सच जो ही ॾिनो पैगाम थी।